देख ले लो भाई लोग, अब आ रहल बा पावर स्टार पवन सिंह के बवाल पे बवाल। भाई लोग ई टीजर आवते ही यूट्यूब पर कर रहल बा धमाल ही धमाल। भाई लोग पावर स्टार पवन सिंह के विरोधी देख के भी ना हो गए बड़ा सन हैरान ही हैरान। काहे से एक गानवा में आंडू पांडू ना साउथ लेवल के खलनायक कैले बाटे कि काम। हमरे बेटे को इलेक्शन में जीतने से रोके। भाई लोग हम ई टीजर देखनी ना तो हमरा लागल कि फिल्म के ट्रेलर ह, लेकिन ना भाई लोग ई काला ओढ़नी गाना हवे जौन ई गाना आ रहल बा कल सुबह ग्लोबल म्यूजिक जंक्शन पर। तब भाई लोग तो पावर स्टार पवन सिंह के फैन बाड़ लोग तो हो जा लोग तैयार ट्रेंडिंग नंबर 1 पे लावे खातिर। काहे से भाई लोग ई ट्रेंड ना करी ना तो पावर स्टार पवन सिंह के विरोधी तहनी के गरिया गरिया के कान कर दिए सन लाल। तब भाई लोग हमरा आशा ना पूरा विश्वास बा कि तहनियो अब कुछ करे वाला बा लोग खूब बड़ा बवाल। और ई पावर स्टार पवन सिंह के गाना आवते ही काला ओढ़नी यूट्यूब पर ट्रेंड करी। तब तक लिए प्रणाम। ओढ़नी को हाथ लगा के देख, जिंदगी को मौत से मिलाना हमें आता है।